साधना देता नहीं पतार का पियावा जोरे ए निशा दीदी एक बात कही कि पापा जी के मम्मी जी के पापा जी के मम्मी जी के बाहर के बावजूद के ए बिकु हेने आओ भाई थर्मस मिली कि बाहर के बावजूद के अरे ये डरलिंगा खमूल के ए डरलिंगा खमूल के कोरा में आ जाई हमूद के ए डरलिंगा खमूल के कोरा में आ जाई हमूद के डरलिंगा खमूल के कोरा में आ जाई। राजन भैया खाली शब्द पर ध्यान आ जाए कि तहरा लाल लाल ओठवा से मध चुएला लाल लाल ओठवा चुएला कजरा रे कोन खिता केलू करे ज छुएला कजरा रे कोन खिता केलू करे ज छुएला। ई तो हम ना कहब हम सब कमने देतनी कि बिकू तहार बड़ाई कइले बड़ी निशा प्रेम यदि करब तो तहरा का मिली पूछ जलन की बदबू आ रही है हां जलन होता ही सुन कहता नहीं पूछ का मिली एकरा में सवाद भेटाई लल बुधिया अमरूद के लल बुधिया अमरूद के ए डरलिंग आँख मूंद के कोरा में आ जाई हर कूद के ए डरलिंग आँख मूंद के चूड़िया तुड़ी तुड़ी मरला बलमुआ बदला ले हब रात के चूड़िया तुड़ी तुड़ी मरला बलमुआ चूड़िया तुड़ी तुड़ी मरला बलमुआ बदला ले हब रात के ए दोनों में से कोई नहीं तो हर बारी दिन दोपहरिया हमर बारी रात के जब तू हुई बासु ते बलमुआ मारब हुमच के लात से झूमर कहत बड़ी तो हमहू कह दे का बोला बाबा पर कोठा के माका नीचे सोना के दुकान पर कोठा के माका नीचे सोना के दुकान ए निशा दीदी गोलू जी से तू कह पिया हो मन कलाता मन झुमका पे लेके मॉल सिनेमा देखे पिया हो चटकन मरल खिच के गाल में कटकनी देवाल में ये तो जबल झुमका न होइबो हम मुख से ना बोलब पिया जी जा जबल झुमका न होइबो हम मुख से ना बोलब पिया राजा भैया झुमका चाहिए हां नागेंद्र चाचा जी अरे झुमका यहाँ चाहिए। झुमका का जी तो धराइल बा मंगटी को मिली तो दिलवा दे ना धीरे बा झुमका ना चाहिए हमरा खाली नथिया दिलवा दे अच्छा नथियो मिली झुमको मिली कि पिया हो बात पूछबो 12 बजे रात के का कि रोज हो बात पूछबो 12 बजे रात के सोफा में बांध के ना पिया हो बात पूछबो 12
हमारे भैया झूला की बैठू कंट्रोल हमारे बुखार लागल बा कि ऊपर कोठा के माका नीचे चूड़ी के दोका ऊपर कोठा के माका नीचे चूड़ी के दोका बिना हो बात पूछो 12 बजे रात के सोफा में बांध के बिना हो बात पूछो 12 बजे रात के सोफा में बांध के बोलो एगो भैया के फरमाइश